जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश सेन। आज आप मन ला लेके जावत हौं हमर एक अइसन कलाकार जगह, जेन हा हमर लोक गाथा साहित्य ला अपन अंतस म संघेर के रखे हे अउ बड़े-बड़े मंच के माध्यम ले छत्तीसगढ़ के चारों खूंट म बगराए के बूता ला करत हे। आप मन ला हमन कौन सा कलाकार जगह ले जात हन, एखर उदाहरण के रूप म आप मन से मैं बस अतने कहना चाहत हौं कि ओखर हर बोली भाखा म एके चीज उभरथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। त वीडियो चालू करे से पहिली हमर जेन जेन नवा नवा संगवारी मन अभी हमर ले तुरते तुरते जुड़े हव अउ हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हव, तेखर मन से मोर विनती हे अउ आप मन ला हमर चैनल के सरलग नवा नवा जानकारी मिलत रहय, तेखर बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लव अउ हमर वीडियो ला लाइक करव अउ हमर छत्तीसगढ़ के चारों खूंट म बगराए के हमर उदिम ला सफल करव। जय जोहार। त आवा संगवारी हो, आप मन ला मिलाथन गांव निनवा के अउ पंडवानी के रसधार ला हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बगरइया दुर्गा साहू जी ले। दुर्गा जी बर मैं हा चार लाइन कह के ओखर परिचय देना चाहूँ संगवारी हो। गुरतुर जेखर बानी हे, गुरतुर जेखर बानी हे, गाथे जेन पंडवानी हे। एला तुमन झन भुलाहू, काबर कि संगवारी हो, एखर नाम हे दुर्गा साहू। आओ संगवारी हो, दुर्गा साहू से सुनथन। दुर्गा जी, जय जोहार। जय जोहार भैया। अउ आप जम्मो संगवारी मन ला घलो जय जोहार। दुर्गा साहू जी, सबले पहिली तो आप मन ला बहुत बहुत आभार, जेन हमर पहुना बने के नेवता ला आप मन स्वीकार करे हव। एखर बर हृदय ले आप मन ला बहुत बहुत जय जोहार। दुर्गा जी, आज के गोठ बात ला हमन हा आप मन के बारे म ही, आप मन के जो जिनगानी हे, ओला जान के ही हमर संगवारी मन के आगू म चालू करथन। आप मन के बारे में कुछ बताओ, आप मन कैसे ये लाइन में आए हो तेन ह। मोर नाव दुर्गा साहू हे। मोर जन्मभूमि गांव निनवा हेबे, जिहां मैं पले बढ़े हव, शिक्षा प्राप्त करे हव। और वैसे तो मोर गांव में 8वीं क्लास तक स्कूल हे, तो मैं आगे के शिक्षा प्राप्त करे बर मैं ह किन्ना गांव गे हव। तो वहाँ हायर सेकेंडरी के शिक्षा प्राप्त करे हव। और अभी वर्तमान में मैं ह रायपुर में गुरुकुल महिला महाविद्यालय रायपुर में बीएससी द्वितीय वर्ष में रहे हव। और अभी लॉकडाउन के चलती में जनरल प्रमोशन। हाँ। त दुर्गा जी, जैसे आजकल के लइका मन अपन महतारी भाखा के सेवा में नहीं आवय अउ अपन महतारी भाखा ला बोले बर शरमाथे, लजाथे। त आप मन कौन ढंग ले हमर जेन छत्तीसगढ़ी साहित्य हे, ओखर प्रति आप मन के रुझान कौन ढंग ले आइसे, जेन आप मन ह पंडवानी के गायन ला चालू करे? छत्तीसगढ़ी भाखा ला बोले बर तो मैं ह नहीं शर्माओं। अभी तक मैं ह जहाँ भी गे हव, कॉलेज में भी सब झन हिंदी में बात करथे, तो मैं अपन संगवारी मन के बीच में छत्तीसगढ़ी में बात करथव। अउ जैसे कि पंडवानी विधा हेबे, तो छत्तीसगढ़ी में ओला गाए में जतका मजा हे, ओतका ओला हिंदी गाए में नहीं हेबे। तो गाँव गाँव में जाबे अउ छत्तीसगढ़ी बोली में, छत्तीसगढ़ी हमर बोली भाखा में जब ओला गाबे, तो ओमा अपन टाइप के एक अलग टाइप के रस मिलथे। अच्छा, अपनपन के मजा आथे। हाँ। अच्छा, तो दुर्गा जी, आप मन ला पंडवानी म सिखाइस कोन हे, आप मन के गुरु अउ ये रद्दा ला बतइया? मोर गुरु। कहिथे, बिन गुरु बिना ज्ञान नहीं मिले। हाँ, वो तो सही बात है, बिना गुरु के ज्ञान अधूरा रहिथे। जब तक कोई रास्ता में चलबे नहीं, कोनो रद्दा बतइया नहीं रहे, तब तक वो रद्दा में जाए में अपन हिचकिचासी लगथे। वैसे तो मोर गुरु निर्मल साहू सर हेबे, जेन मोला ये पंडवानी के विधा में आगे बढ़ाइस हे। और जब स्कूल में मैं रहे हूँ, त वहाँ भी मोला शिक्षा दीस हेबे, और मोर जीवन में आगे बढ़े के प्रेरणादायक मैं उही ला मानथों। अच्छा, निर्मल साहू सर, जेन ह दुर्गा जी के गुरु हे, अउ उही ह प्रमुख रूप ले प्रेरणा दिस हे दुर्गा जी ला पंडवानी के गोठ गायन बर। त दुर्गा जी, हमन जानना चाहबो कि पंडवानी के आप मन ह कौन कौन शैली के बारे में जानथव? आप मन कौन सा शैली में गाथव? काबर कि कहिथे पंडवानी में अलग अलग शैली हे। त आप मन ओकर बारे में थोड़ा बताते संगवारी मन। वैसे तो पंडवानी के दो शैली हे, एक कपालिक शैली और दूसरा वेदमती शैली। तो मैं ह कपालिक शैली में ही प्रस्तुति देथों। अच्छा, कपालिक शैली में ही आप मन के प्रस्तुति हे, जेमा तीजन बाई जी के भी प्रस्तुति हे। अच्छा, त दुर्गा साहू जी, आप मन ह हमर संगवारी मन ल बताहू कि आप मन अभी कौन कौन मंच में आप मन ह प्रस्तुति दे हव आप मन के पंडवानी के कार्यक्रम के? वैसे तो सबले पहली प्रस्तुति मैं अपन गांव में दे रहे हंव और ओकर बाद दूसरा प्रोग्राम मैं हा मोर कर्मभूमि मानथंव मैं ओला, किरना गांव ला, वहाँ दे रहे हंव। ओकर बाद आसपास के गांव छोटे छोटे, जब मैं शुरू करे रहे हंव तब मोर लिए सबले बड़े मंच बैकुंठ के रहिस हे। और वहाँ जाए बर मोला प्रेरित शुक्ला मैडम जी करे रहिस हे और साथ में मोर गुरु जी के जो पत्नी हे, जो मोर गुरु माता। गुरु रहिस हे, शिक्षक रहिस हे हायर सेकेंडरी में, वो भी मोला प्रेरित करिस हे। और छोटे छोटे आसपास के गांव में वहाँ भी प्रोग्राम कर चुके हंव। वैसे अभी लगभग लगभग 100 तक तो हो ही गए होही। और जैसे बड़े मंच बोले जाए तो राजिम माघी पुन्नी मेला में दे रहे हंव, जगार उत्सव में दे रहे हंव और ये साल भी दे रहे हंव, तब मोर दोनों हो गए, 2 साल हो गए। अच्छा, पंडवानी तो छत्तीसगढ़ के चारों खूंट म बगरे रहिथे। अउ बड़ झन कलाकार मन ह पंडवानी के ए रद्दा म गायन के बूता काम ला करत हे। त आप मन छत्तीसगढ़ के ऐसे कौन कौन पंडवानी गायिका हे जेला जानथव पहचानथव, जेकर से आप मन ह मुलाकात करे हव? मैं हा अभी यही वर्तमान समय में सबले पहली चेतन देवांगन गुरु जी रहिस हे, ओकर से मिले हंव। और ओकर बाद दुष्यंत दुबे जी रहिस हे, वो गुरु जी, ओकर से भी मैं हा कुछ सीखे ला मिलिस हे मोला। और अभी मठ पुरैना में, वहाँ जैतूसाव मठ में 7 दिवसीय पंडवानी क्लास लगे रहिस हे, तो वहाँ मोला मीना साहू जी पंडवानी गायिका हे, वो मोर गुरु के रूप में वहाँ 7 दिन ले शिक्षा प्राप्त करवाइस हे, मोला शिक्षा दिस हे। तो वहाँ भी मोला कुछ सीखे ला मिलिस हे। और वहाँ जब लास्ट दिन रहिस हे, आखिरी दिन, तो वहाँ स्वयं पद्मश्री डॉक्टर तीजन बाई जी आए रहिस हे, तो वहाँ मोला वहाँ मिले के अवसर मिलिस हे। ओकर संगे संग मैं राजिम माघी पुन्नी मेला में रितु वर्मा जी से भी मिले हंव। रितु वर्मा जी और तीजन बाई जी हमर छत्तीसगढ़ पंडवानी के संगवारी हो, दू बड़े नाम हरे। त आप मन से तीजन बाई के मुलाकात होइस हे, त तीजन बाई जी आप मन से का का प्रश्न करिस हे, आप मन के कोई विशेष गोठ बात जेन आप मन ला अंतस में होही? वो मोला एके आशीर्वाद दे रहिस हे कि बेटी, अच्छा मेहनत करबे त फल घलो मिलही। वो आशीर्वाद दे रहिस हे कि जरूर तेहा आने वाले कल में एक अच्छा पंडवानी गायिका बन के निकलबे इसे। अच्छा, त साहू जी, आप मन ह ये बताहू कि हमर लोक साहित्य के बढ़वार बर आप मन ह अभी के बेरा म का सोचथव? लोक साहित्य में बोले जाए तो हमर भाखा छत्तीसगढ़ी हरे, तो पंडवानी शैली में जब हमन पंडवानी गाथन अउ ओकर माध्यम ले जब हमन देश विदेश में जाथन, त हमर साहित्य, हमर लोक गाथा के माध्यम ले हमन अपन भाखा ला सामने वाला ला बताथन कि हमर छत्तीसगढ़ी बोली ऐसे हावय कहिके, अउ सामने वाले मन घलो सुनथे, वहू मन जानथे कि हमर छत्तीसगढ़ी बोली ला उहू मन ला पसंद आथे। दुर्गा साहू जी, आप मन हमन ला बताहू कि आप मन ह अभी के बेरा म हमर लोक साहित्य के बारे में का सोचथव, का विचार रखथव? कहे जाथे भैया कि कोस कोस में पानी बदले और चार कोस में बानी। तो अलग-अलग जगह में अलग-अलग संस्कृति हे, अलग-अलग साहित्य हे। तो हमर मन के प्रयास रहिथे कि हमन अपन लोक गाथा ला, अपन साहित्य ला बगरावन, ओकर बारे में जानकारी देवन। अच्छा, जो भी लोक गाथा गाए जाथे संगवारी हो, पंडवानी होगे, भरथरी होगे, आल्हा उदल होगे, ए ह हमर अइसे लोक गाथा हे जेन ह लोगन मन के अंतस म सीधा रूप ले बस जाथे। त दुर्गा साहू जी, आप मन ह छत्तीसगढ़ी भाखा म ही पूरा पंडवानी के गायन के बूता ल करथव। त हमन ये जानना चाहबो कि छत्तीसगढ़ी अउ पंडवानी जेन लोक गाथा हे, एमा आपस में का विशेष संबंध हे? देखे जाए तो पंडवानी ला छत्तीसगढ़ी बोली में ही प्रस्तुतिकरण दे जाथे। अउ हमर दीदी जे हवय डॉक्टर तीजन बाई जी, वो भी जब सबले पहिली गाए रहिस हे, छत्तीसगढ़ीच में गाए रहिस हे। तो पंडवानी के शुरुआत छत्तीसगढ़ी बोलीच ले होथे, वो छत्तीसगढ़ीच में ले चालू हो जाथे। छत्तीसगढ़ी के बिना पंडवानी पंडवानी अधूरा रहिथे। अधूरा माने जाथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ी बोली म पंडवानी हमर, जेन पंडवानी के जनक अभी कहे जाथे झाड़ू राम देवांगन जी, अउ वर्तमान में जेन पंडवानी ला बहुत ज़्यादा देश विदेश में ख्याति देवे तीजन बाई। त साहू जी कि छत्तीसगढ़ में पंडवानी तो आप मन हा हमर छत्तीसगढ़ के चारों खुंट में लगभग लगभग सबो जिला में चले गए हो। त आप मन के देश विदेश में जाए के कहूँ आप मन ला नेवता मिलही त आप मन के एकर बारे में का सोचते हो? बिल्कुल, अवसर मिलही त बिल्कुल जाबो। हमरो एक ठो प्रयास रही कि हमू मन हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली ला, हमर पंडवानी ला देश विदेश में प्रस्तुत करन अउ बगरावन। जब भी अवसर मिलही संगवारी हो, आप मन दुर्गा साहू जी के पंडवानी गायन के बिल्कुल एला मिलहू। अउ दुर्गा साहू जी, हमन ह आप मन के जेन साथीगण हे, टीम होथे, टीम के साथी काम करथे कोनो, त ओकरो मन से मिलना चाहबो। चलो संगवारी हो, आप मन ला मिलाथन दुर्गा साहू जी के टीम के साथ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। बरन बरन के जी, बरन बरन के, बरन बरन के भाई, बरन बरन के। बरन बरन के हो, बरन बरन के, बरन बरन के भाई, बरन बरन के। बरन बरन के जी, बरन बरन के, बरन बरन के भाई, बरन बरन के। बरन बरन के हो, बरन बरन के, बरन बरन के भाई, बरन बरन के। हाँ, बरन बरन के भगवे मोरे संत भाई, बरन बरन के। बरन बरन के पकावे मोरे भोजन दाई, बरन बरन के। बरन बरन के पकावे मोरे भोजन दाई, बरन बरन के। मया के बुराई हे क्रोध करेला, क्रोध करेला भाई, क्रोध करेला। तेरा कसहाना हे सुमत पकैया, सुमत पकैया भैया, सुमत पकैया। भाव के भांटा हे चाल चुचुटिया, चाल चुचुटिया भाई, चाल चुचुटिया। अउ फोरन काय के देवय जानथस गुरुजी? हाँ, फोरन एक एक देवय हमर संत भाई, बरन बरन के। हाँ, ज्ञान के फोरन देवय हमर संत भाई, बरन बरन के। आ संगवारी हो, आप मन ल मिलाथन दुर्गा जी के संगीत म साथ देवइया अउ ओखर जेन संगी साथी मन हे, जेखर पूरा पंडवानी के एक ठो टीम चलथे दिखत हे। दुर्गा, आप मन ह, आप मन के टीम से हमर संगवारी मन ल मिला। ये मोर गुरुजी निर्मल साहू सर जी। जय जोहार सर। जय जोहार संगवारी हो, राम राम। अउ हमर टीम में जो मुख्य कलाकार हे, ओमे हारमोनियम मास्टर के रूप में गिरधारी लाल वर्मा हे, जेन किरना गांव के रहइया हे। ओकर बाद बेंजो मास्टर हमर भैया कुंवर लाल साहू जी, जेन मोहनेश्वर धाम मोहदा के रहइया हे, अउ अनूप वर्मा तबला के साथ संगत करत हे। संगवारी हो, ये तो होइस दुर्गा जी के टीम के बारे में। आज हमन हा, हमर अतना बड़ा सौभाग्य हवे कि हमन ला दुर्गा जी के गुरु जी से मिले के भी अवसर आज मिले हे। त सबले पहली आज हमन हा गुरु जी से बात करबो। गुरु जी, आप मन हा दुर्गा में पंडवानी के खूबी ला कइसन ढंग ले देखे हो, अउ आप मन ला कब लगिस कि दुर्गा हा एक बहुत अच्छा पंडवानी के गायन कर सकथे? ये सेन जी संयोग के बात है। स्कूल में 26 जनवरी, 15 अगस्त में कार्यक्रम होथे। तो 26 जनवरी में कार्यक्रम रहिस हे, तो हमन ह पंडवानी शैली में ही शासन की योजना मन ला लोगन तक प्रस्तुत करे बर 15-20 मिनट के कार्यक्रम बनाए रहेन। अउ ओला कार्यक्रम में प्रस्तुत करेन, तो लोगन मन ला अच्छा लगिस। तो आम पब्लिक मन तरफ से ये बात आइस कि भाई लइका अच्छा गावत हे, एकर सुर घलो अच्छा हे, अउ कहूँ एला इही क्षेत्र में आगू बढ़ाया जाए तो बढ़िया हमर गांव के नाम रोशन होही, छत्तीसगढ़ के नाम रोशन होही करके। संगे संगे एकर बबा, एकर डोकरी दाई, ओहू ला बड़ा इच्छा रहिस हे कि मोर नतनीन हा पंडवानी गाय कहिके। तो संयोग से ही ये आगे बढ़िस हे। अउ एक ठो संयोग रहिस हे, कुछ समय लइका मड़ई कार्यक्रम होय हमर यहाँ। तो लइका मड़ई में लइका हा तिल्दा गिस, वहाँ एकर कार्यक्रम होइस, गुरुजी मन अच्छा सराहना करिस ओकर। फिर रायपुर में गेन, तो वहाँ भी अधिकारी मन अच्छा लगिस। तो अइसने अइसने ये रद्दा म हमन आएन। लेकिन सबले बड़े संयोग के बात ये हरे कि जब ये लइका हा हमर स्कूल में पढ़ के हाई स्कूल में पढ़े बर गिस किरना, तो वहाँ के मैडम मन एकर गुण ला ज्यादा पहचानिस, मतलब मोर पहचान, मोर पकड़ अइसे नहीं हे, ओमन ज्यादा पहचानिस, ओला आगे बढ़ाए बर ना बहुत बड़े मंच में एकर पहली नाम लिखवा दिस। वो मंच में प्रस्तुति दे बर, सेंचुरी सीमेंट रायपुर के मंच में प्रस्तुति दे बर हमन तैयारी करेन। तो वहाँ प्रस्तुति होइस एकर, तो आसपास के गाँव वाला मन देखिस, अउ अपन अपन गाँव बुलाए शुरू कर दिस। बस वहीं से एकर कार्यक्रम शुरू हो गया। गुरुजी, हमन हा सुने हन अउ दुर्गा से भी हमन ला पता चलिस हे कि आप मन हा, आप मन के पंडवानी में रागी के भूमिका अदा करथे। हाँ, पंडवानी पार्टी जब हम चालू करेन तो ये बात ला सोचेन कि रागी की भूमिका कौन करही करके। तो रागी अइसे होना चाहिए, जेला पूरा कथा मालूम होना चाहिए, संगे संग वो कौन से धुन में गात हे, कहाँ पे गात हे, ओला ओकर संग में साथ देवइया होना चाहिए। सही मायने में देखे जाए सेन जी, तो रागी के मतलब होथे फैल जाना। रागी एक फसल है, जेन जब पकथे तो फैल जाथे। रागी नृत्य भी होथे मध्य प्रदेश में। तो रागी के, वैसे तो पंडवानी ला एकल नाट्य बोले जाथे, लेकिन समय के संगे संग मैं देखे हूँ जहाँ तक, जेन भी कलाकार बहुत आगे बढ़े हे, ओमे रागी बहुत बड़े भूमिका रहे। काबर रागी ही ओकर पूरा जो बाकी के अंश हे गायन क्षेत्र ला, ओला आगे बढ़ाए के काम करथे। दुर्गा साहू जी, आज आप मन हा हमर संगवारी मन ला पंडवानी के कौन सा दृश्य आप मन हा सुनाने वाला हव? आज मैं हा आदि पर्व के कथा ला सुनाने वाला हूँ, तो आओ सुनते हैं। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। पंडवानी में कौन कौन से वाद्य यंत्र, जेन हमर छत्तीसगढ़ी वाद्य यंत्र हे, ओकर प्रयोग करथे? अब सेन भाई, हमन जो देखत आत हन परंपरागत ढंग से, अब सियान मन पहले का का बजाए तो अलग बात है, लेकिन हमन देखत हन हारमोनियम प्रमुख है, बेंजो है, बेंजो एकर जान है, तबला और ढोलक, झुमका, अतकी एकर प्रमुख वाद्य यंत्र है। जब पंडवानी गायिका, पंडवानी गायक खड़ा होथे तो ओकर हाथ में तमूरा रहथे, और तमूरा के बिना पंडवानी, तमूरा ऐसे लगे कि वो हो पाही या संभव है। तमूरा एक मुख्य पहचान है। जब भी हम पंडवानी बात करथन तो तमूरा धर के एक झन बाई खड़े दिखथे और बाकी पंडवानी गायक गायिका मन तमूरा के साथ खड़े दिखथे। गुरुजी, हमन सुनेन पहिली के बेरा म जब पंडवानी गायन होत रहिसे, त रुनझुन अउ किंकनी भी बउरत रहिसे पंडवानी गायन के बेरा म। आप मन जैसे सुने हैं वैसे हम मन सुने हैं, और जौन पंडवानी के पुरोधा है, जेमन ओकर जानकार है, ओकर मन से पता चलथे कि रुनझुन अउ किंकनी जो है वो पहली, आज़ादी के पहली बात है। तो आज़ादी के पहली मन हा प्रधान अउ देवार जाति के मन हा खास कर एकर उपयोग करे। देवार जाति मन रुनझुन बजाए अउ गांव-गांव जाके जो हमर छत्तीसगढ़ के लोक कथा है, ओला लोगन मन तक बांटे। पहली मुखरा साहित्य चले, मतलब मुंह ले मुंह, जुबान ले जुबान, अउ लोगन मन के जुबान में चीज बस जा रहा है, वही लोग मन अलग जगह सुनाही। तो मुखरा साहित्य सेती हमर छत्तीसगढ़ में अलग-अलग जगह उहीच कथा अलग-अलग रूप में सुने बर मिलथे। काबर ओकर लिखित कोई प्रमाण नहीं रहे, अउ जगह-जगह जाके बात बदल जाए। मैं तोला कहीं बता दूसरा, अभी दूसरा जगह जाके थोड़ा अउ बढ़ा चढ़ा के बता दिस, तो में वो हर साहित्य थोकिन बदलाव आ जाए। लेकिन ये प्रधान मन ह किंकनी धर के बजाए, लेकिन जब पंडवानी ह, जब से हम जानथन, पंडवानी के रूप में हमर छत्तीसगढ़ ला जाने जाथे। छत्तीसगढ़ के मतलब पंडवानी, बाहर में जाबे त भाई। तो जब से जानथन, तब से हम तीजन बाई के बारे में पढ़े, सुने ओकर बारे में, ओकर चर्चा वाला सुने, तो बताथे कि पहले एक तारा ला, वो हा दू तीन तार करके अपन बर तमूरा नुमा आकृति बनाइस, अउ बजाए बर अपन हाथ में एक ठो तारा धर के बजाइस। वो हा ऊपर डहान ला सजा लिस बढ़िया, फूल वगैरह लगा के, मोर पंख लगा के ओमे, अउ ओकर बाद जोन धर के खड़ा होइस, तो तीजन बाई के बाद जोन पंडवानी ला लोगन जानिस, तो तमूरा के साथ जानिस। तब से ऐसे लगथे कि तमूरा ओकर संग पंडवानी पहचाने करके, लेकिन वो ह ओला स्वयं अपन इच्छा से ओला विकसित करे तमूरा ला। अपन से सजाए। हाँ, ऐसे सुनथन भैया, हम तो ओकर कोई साक्षात प्रमाण नहीं है। और हम नवा पीढ़ी है, तो अपन जैसे से जोन जानकार है, ओकर मन से ये सब बात सुने बर, जाने बर मिलथे हमारे। बढ़िया। तो अभी के बेरा में आप मन ह पंडवानी गायन में तमूरा के वाद्य यंत्र के, एला बउरथव तमूरा वाद्य यंत्र? हाँ, ये तमूरा ला पंडवानी गायिका ह सुर मिलाए बर बजा बजा के मंच में गाथे। संगवारी हो, आवो मैं आप मन ला विराट पर्व के कथा सुनाए बर जात हूँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। बोल मोर भाई मोहन करे सपदे पार गा। ये दे नगर विराट मई राजा, तुमन जल्दी से जावव भाई। तब नगर विराट मई, तुमन जल्दी से जावव। तब नगर विराट मई। सदा तरोइया न फूले रे, सदा सावन न होय, सदा जवानी रे न रहे। सदा तरोइया न फूले रे, सदा सावन न होय, सदा जवानी रे न रहे। सदा जिए न कोई, सदा जवानी रे न रहे। सदा जिए न कोई, सदा जवानी रे न रहे। झाड़ लगाए बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान हे। झाड़ लगाए बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान हे। मिटे नहीं मिटे जी, ब्रह्मा के लिखे विधान हे। तारे नहीं करेगा, ब्रह्मा के लिखे विधान हे। मिटे नहीं मिटे जी, ब्रह्मा के लिखे विधान हे। तारे नहीं करेगा, ब्रह्मा के लिखे विधान हे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ये तो रहिस संगवारी हो, दुर्गा साहू जी की टीम पूरा पंडवानी गायन करथे एमन हा। अउ एमन हा खास कर हरे धरसीवा निनवा, एक निनवा हे बेमेतरा, वो बहुत फेमस हे। अब हमर धरसीवा निनवा भी बहुत प्रसिद्ध हो गए दुर्गा साहू जी के नाम से अउ पंडवानी के नाम से। एखर बर आप सबो झन हमन ला अपन बहुमूल्य समय दे हो, एखर बर आप मन ला बहुत बहुत आभार हे अउ बहुत बहुत जय जोहार। सेन जी, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे जय दुर्गा पंडवानी मंडली डहार ले, काबर कि छत्तीसगढ़ी साहित्य, छत्तीसगढ़ी भाखा अउ छत्तीसगढ़ी माटी के महक ला बगराए बर आप मन जोन प्रयास करत हो, वो प्रयास में सबके प्रयास जुड़े, ऐसे हमर विश्वास हे। अउ आप मन के माटी के मया ला हमर छत्तीसगढ़ के जम्मो जनता मन के मया मिलही, यही हमर कामना हे। आप मन हमर मन से मिले, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।